पूजन विधि केर बरसी सामान्य काल केर 29वां एतवार, अक्टूबर महीना केर 16 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 18 वचन संख्या 1 से 8 तक। यीशु ये बुझाए लगिन कि सब खान विनती करते रहे चाहिए और कहियो धीरज नहीं छोड़े चाहिए। वो मान के गोटेक नमूना सुना लाई। कोनो नगर में एक जन हकीम रहे जे ना तो ईश्वर के डरत रहे और ना के खो खातिर करत रहे। वह नगर में एक जन रणिया ही रहे। वो घरी घरी उकठिन आई के कहत रहे, मोर मुद्दई के विरुद्ध मोके उचित न्याय देवाई देऊ। लंबा समय तक वो ना मजूर करते रहला। पाछे वो माने मानी सन कहला, जाओ भी मोय ना तो ईश्वर के डराउन ना के खो खातिर करोन, ताओ भी जे कारण से ये रणियाई मोके बीत बिता करेल से लगिन मोय एकर न्याय के बंदोबस्त करबो, जेकर से ई घरी घरी आई के मोके बेचैन नी करते रही। ताले प्रभु कहलाइन, सुना था कि वो बेधर्मी हकीम का कहेल, तो का ईश्वर अपन चुनल आदमी मन लगिन जे मन दिन रात ओकर दुहाई देते रहेन न्याय के बंदोबस्त नहीं करी? का वो मन लगिन देरी करी? मोय तोहरे के कहा थो वो तुरते हैं वो मन लगिन न्याय करी, मगर जेखन मनवा बेटा आवी तो का वो धरती में विश्वास बाचल पावी? या प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि एक विश्वासी आदमी के एक तो मुख्य चिन्ह है कि सब खान ईश्वर के राज के आगमन लगिन विनती करते रहे और विनती के तुरंत जवाब नहीं मिलने हो धीरज नहीं छोड़े चाहे हिम्मत नहीं हारे। तो छुटका कर में कहबो हले धीरज धैर्य के और हिम्मत नहीं हार के निरंतर विनती करते रहे। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे एक बेधर्मी हकीम और असहाय विधवा के नमूना सुन ली। ये नमूना के जरिए यीशु बताए खोजन कि अगर एक बेधर्मी हकीम जे ना तो ईश्वर के डरात रहे ना के खो खातिर करत रहे, एक जन असहाय विधवा के अर्जी सुन के ओकर लगे न्याय के बंदोबस्त करलात होले ईश्वर जे मान दिन रात ओकर दुहाई देते रहे वो मन के अर्जी विनती कहाँ लगे नहीं सुनबाई। ये नमूना के द्वारा प्रभु यीशु विनती प्रार्थना के बारे हमारे एक तो संदेह के दूर करे खोजन का ईश्वर जे मन विनती कर कर के दिन रात ओकर दुहाई देते रहें वो मन के शुभ अर्जी विनती सुनेन की। इकर जवाब में यीशु कहन कि अगर एक निठुर हकीम एक जन असहाय विधवा के अर्जी के आखिरी में सुनबे करलाक होले ईश्वर जे हमार भलाई के चिंता करें का लगिन हमार दरकारी के पूरा नहीं कर पाए, जरूर कर पाए मगर हमारी इच्छा के अनुसार नहीं। सेकर से आज के सुसमाचार काहेल की हमरे के सब खान विनती करे चाहिए और कहियो धीरज नहीं छोड़े चाहिए। जो भी कभी कभी ईश्वर हमरे जे कोनो मांगिल वो है के नहीं देवेन चाहे देवेक में देरी करें। माने ईश्वर कभी कभी हमरे जे कोनो मांगिल वो है के नहीं देवेन और देवेक में देरी हो करें। आज के सुसमाचार में यीशु के बताल कहानी में हमरे के लागिल की ईश्वर वो निर्दय और कठोर हकीम लेखे है कहीं। असल में यीशु कहे खोजिन की ईश्वर वो हकीम के बिल्कुल उल्टा है कहीं। वो हकीम के उल्टा कितना दयालु और उदार है कहीं। उकर काहे के माने है के अगर ये कठोर से कठोर आदमी आखिरी में ये कंगाल और असहाय विधवा के दाम धैर्य के करल अर्जी विनती के सुनला होले हमार असीम दयालु और दुलारू आबा ईश्वर खा लगे नी सुनबाएं और दया नी करबाएं। का लगिन दया नहीं करबाए? इकर मतलब ये ना लगे कि हमरे विनती प्रार्थना के गोटेक मशीन के बटन स्विच के उके दबाई दबाई के जे कोनो खोजिल से पावे पारिल। ईश्वर गोटेक मशीन ना लगाए। हमर विश्वास के एक मुख्य चिन्ह है के सब खान विनती प्रार्थना करते रहे और विनती के तुरंत जवाब नहीं मिलले हो धीरज नहीं छोड़े। विनती प्रार्थना के द्वारा हमरे हो सुसमाचार पाठ में बता विधवा के ईश्वर के सामने अपन कमजोर, असहाय और बेसहारा हालत के देखाए और ये भीख मंगवा लेके अपने के छोट बनाए, अपने के नम्र बनाइल। कभी कभी हमरे विनती में जे चीज मांगिल वो है के ईश्वर नहीं देवेन और दिले हो तुरंत नहीं देवेन। इकर अलग अलग कारण है। पहला कारण है कि हमारे विश्वास के घटी अभाव। ईश्वर एक एक बेर हमरे के परीक्षा करके देखें का हमरे मन ओकर ऊपर विश्वास में फोकता आही की नाखी, चाहे ओकर ऊपर सब चीज लगेन भरोसा राखिल की नहीं। अर्जी विनती करल से हमरे के अगर वो चीज नहीं भेटायल जेके हमरे मांगिल होले एक तो हमरे ईश्वर पर विश्वास के बढ़ाए पड़ा, नहीं तो हताश होई के विश्वास के छोड़े पड़ा। और एक बेर कहत हूँ अर्जी विनती करल से हमरे के अगर वो चीज नहीं भेटायल जेके हमरे मांगिल होले एक तो हमरे ईश्वर पर विश्वास के और बढ़ाए पड़ा, नहीं तो हताश होई के विश्वास के छोड़े पड़ा। ईश्वर हमार परीक्षा करके देखें हमरे अपन मन पसंद के चीज के नी पाले हों विश्वास के बढ़ाई कि छोड़ देवेल, बढ़ाई कि छोड़ देवेल। दूसरा जे लेके आयो अब मन छुआ मन के सब मांग पूरा कर ले वो मन बिगड़ जाए पर सोचे वो है नहीं यार। ईश्वर हमार भलाई लगिन एक एक बेर हमार सब अर्जी विनती मन के ग्रहण नहीं करें। वो एकला जाने हमार लगिन का बेसे के का अने से के, कौन बेरा देवे चाहिए और कौन बेरा नहीं। तीसरा कभी कभी हमरे विनती प्रार्थना में हो स्वार्थी होविल, विशेष करके नोबीना विनती बेरा, तीर्थ यात्रा जाय के, चाहे करिश्माई विनती सभा अटेंड करे बेरा, अनेक बेर इसन मौका में हमरे खाली अपन चाहे अपन नीच आदमी मान के मतलब लगिन, चंगाई लगिन, दरकारी लगिन, भलाई और फायदा लगिन विनती करी। मागर यीशु हमरे के सब खन और सबसे पहले ईश्वर के राज्य के आगमन लगिन विनती करे सिखा है, हे पिता तेरा राज्य आवे का हमरे ईश्वर के ये मतलब लगिन विनती करिल कि हे आबा तोर प्रेम सब आदमी मन के दिल में राज करो, तोर शांति दुनिया में आवोक, तोर सच्चाई के राज आवोक और बेईमानी और घुसखोरी के राज टूट जाओक। प्रभु कभी कभी हमार स्वार्थ के विनती मन के नी सुने खोजें, उल्टा हमार मतलब मन के शुद्ध करे खोजें और हमार पड़ोसी प्यार के विनती में हो, विनती करे बेरा हो देखाए कहें, हमार पड़ोसी प्यार के विनती करे बेरा हो देखाए कहें हमरे के। फिर हमरे के अपन स्वार्थ लगी नहीं मगर आबा ईश्वर के राज लगिन पहला स्थान देवे कहें और उकर लगिन विनती करे कहें का हमरे ईश्वर के पहला मतलब लगिन पहला स्थान देविल की उकर पहला मतलब है कि उकर राज धरती में आवक, उकर प्रेम न्याय सच्चाई शांति के राज हमार माझे आवक। चौथा ईश्वर के इच्छा हमारी इच्छा से अलग रहे। विनती प्रार्थना अपन मान इच्छा चीज पावे के सहज उपाय ना लगे मगर ईश्वर के इच्छा जाने और के ग्रहण करे के रास्ता है के हमरे अपन मान इच्छा चीज के मांगिल मगर ईश्वर हमार लगिन वो चीज असल में दरकार है कि ना खे से के देखें। कभी कभी जे चीज के हमरे नी मांगिल से के देवे खोजन, वो एकला जानेन हमार लगिन एखान और पाछे कहाँ दरकार है। नमूना लगिन जाओ हमरे अपन बीमार से चंगा होए लगिन विनती करिल, कभी कभी वो हमारे बीमार के चंगा नहीं करें, उकर बदली वो बीमार के ग्रहण करे लगिन हमरे के बाल देवेन, वो के सहेक लगिन हमरे के शक्ति देवेन। हमर लगिन ये वरदान हो एकदम दरकार है, कारण कि हमरे काइनो बेर बेमार से मार बेरा चिड़चिड़ाइल और हताश होविल, रकम रकम के शिकायत करिल और जे मन हमार सेवा करें घर के आदमी मन के रकम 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 के वो मन के रकम रकम के मांग कर के हैरान कर देविल। ये तरीका से देख ले ईश्वर हमार विनती के सुनबे करें, मगर जे लेके हमरे चाहिए से लेके नहीं। येसु कहें कि ईश्वर हमार विनती के तुरंत नहीं सुन ले हो, हिम्मत कहियो नहीं हारे चाहिए और विनती करते रहे चाहिए। हमारी इच्छा पूरा नहीं होयल खान विनती के बेफायदा सोच के ओके पूरा पूरी छोड़े के परीक्षा तो होवेल का हमरे विनती प्रार्थना के हो दुनिया के व्यापार व्यवसाय व्यापार धंधा लेके सोचिल की दुनियादारी धंधा और व्यवसाय में सब मन अपन लाभ के अपन फायदा के बारे अपन नाफा के बारे सोचें और अगर हानि होल होले वो व्यवसाय के वो धंधा के छोड़ देवें। ये मनोभाव धैर्य के विनती कराव होले विनती के जल्दी छोड़े मन करी, कारण कि एक दुनियादारी व्यापार व्यवसाय के हिसाब से विनती कर से तुरते वही चीज के हमरे मांगे ले वो चीज वह लेके और सबको न पूरा पूरी नहीं भेटाए। सेकर से विनती प्रार्थना में सबसे ज्यादा हमार विश्वास के परीक्षा होयल, हमरे विश्वास राखिल की छोड़िल। जो भी ईश्वर हमार दरकारी मन के जानेन और जे कोनो मांगिल सब कोनो नहीं भेटायल, सब कोनो नहीं भेटायल होले हो बेर बेर ओकर ठिना अर्जी करे दरकार है। ये लगिन की अर्जी विनती खाली कोनो कोनो चीज पावे लगिन नहीं करे चाहिए। बेर बेर अर्जी करल से ईश्वर संगे हमार संपर्क और संबंध जोड़ाई जाए और ओकर ऊपर हमार विश्वास बेर बेर पोसल जाए और बढ़ते जाए, तब हमरे सब कोनो लगिन ईश्वर ऊपर निर्भर करे सीखिल। हमरे ईश्वर के सामने एक भीख मांगा है कि विनती से हमरे ये दिखायल कि हमरे वो विधवा के ईश्वर के सामने कितना असहाय बेसहारा और लाचार है कि सेकर से सोप कर ओकर दया के भीख मांगिल। असल में बेर बेर हमार दरकारी मन लगिन अर्जी विनती करे से इसन बात ना लगे कि हमरे वो चीज के पाबे करब, मगर दूसरा कोनो चीज के पाबे करब। ये भाव से देख ले हमार सो विनती सुनल जाए एको ठू अनसुनी नी होवे। सेकर से सवाल ही ना लगे ईश्वर हमरे के मान इच्छा चीज के देवाएंगे नहीं, मगर जेनियर येसु आज के सुसमाचार के आखिरी में कहें जे खन मनवा बेटा आवी तो का वो धरती में विश्वास बचाल पावी। अध्याय 18 वचन संख्या 8। हमारे जीवन के आखिरी समय जब प्रभु आ पाए तब हमारे में विश्वास के बचल पावाएं कि नहीं। सेकर से का हमरे सोब कर विनती प्रार्थना करे लगिन समय निकलाए के हमार विश्वास के पोसे और बढ़ाए लगिन चेष्टा करिल की जे मन के मन में विश्वास के पोसे कर बढ़ाए के मतलब है ना खे से मन लगिन घराना विनती रोज रोज नहीं कर ले हो चाली, चाहे नहीं कर ले हो चाली। और एतवार एतवार गिरजा एतवार के गिरजा खाली परब परब में गेले हो चाली, चाहे नहीं गेले हो चाली बानी। वो मन लगिन गिरजा जाए सांझ विनती करे मूर्खे कोड़ी सुस्ती लगी और उमन के मुंह से सस्ता सस्ता बहाना हो निकल बेकरी विनती नहीं करे लगे। हाँ कि नहीं विनती हे प्रभु रवरे हैं बेसहारा और असहाय मन के सहारा है की कृपा देव की हमरे विनती प्रार्थना करे में कहियो हिम्मत नहीं हरब और राव ऊपरे आसरा भरोसा कहियो नहीं छोड़ा। हमार विश्वास के गढ़ और मजबूत करू। आमीन।